या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। दध्यनकरपद्याभ्यां ख्यमालोकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। जय माता दी बंधुगण, आज पवित्र नवरात्रि द्वितीय दिन। आज माँ दुर्गांकर द्वितीय स्वरूप माँ ब्रह्मचारिणी को समर्पित अटे। ब्रह्मचारिणी माने तपर आचरण जे करते तांको ज्ञान एवं तपर देवी भी कहुए। यह मान्यता अच्छी यही देवी को पूजा करिले साधक भितर त्याग तपस्या सदाचार एवं संयमतार वृद्धि होता है। सुख सौभाग्य धन संपत्ति वृद्धि हुए। से ही माँ को मोर कोटि कोटि प्रणाम। बंधुगण, जेकोसी परिस्थिति हो आमर धैर्य शक्ति अधिक रहिले आमे सबु परिस्थिति को सामना करि परिबा एवं सेथिरे सफल मध्य हेबा। माँ को पूजा कले एही धैर्य शक्ति मिले थाए। श्रद्धार सहित भक्तिर सहित माँकर एही बीज मंत्र को आसंति श्रवण करिबा। ओम ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। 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 ओम ह्रीं क्लीं
ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः।
ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ॐ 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 ह्रीं क्लीं
ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः। ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्ये नमः।